जवनिया में हम तोहार दूधवा पियत रही हो माईया। कौन रोवाई रोवा तड़ू रानी आ तोले विधवा क देलू तोले भरल जवानी में दूध पियत रहो। अरे कमरिया रे राम हो रोवत रोवत है मुंह या फेफड़ा नहीं खे दुखात कमर दुखाता तार। रात भर लेके सुतबे त कमर ना दुखाई त मुहा दुखाई ओही खातिर न टिकले बानी। अरे रात भर ए सोइया तू कमर धकेल अरे रात तेरी देखा रानी चल। अरे माई हो माई आय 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 तो लोटे लागल चले आय हो राजाऊ। अरे माई के सुरतिया रे चल रानी चल। हमारो तो सास के मुंह बटले बाकी जब जात रहे तब रोगा के बगल में 50 रुपया डाल हमके त बुझाता कि एनिए तू बीमार हो जी रोवत रोवत। चोली के साइज भाग सारा बात कहि के तोले रोवत। चोली के साइज कोई से भूला गइलो राजा आय हो राजाऊ। ए रानी अरे हमार राजाऊ एनिया रोले तड़ू ठीक बा बाकी तार माई के लास्ट आयो बाबू आयो माई। अरे बरम पूजा तड़ू लोड़िया लगा तड़ू तेरी दादी मो कैसे हम माई मुहल होय प्राण कैसे ही कॉल रगे। चला वो जो घा के देख ली हां के में निकल पारानमा कहत रहे हमर भैयावा गंगा जल्दी आ गइल बा। चल तुलसी गंगा जल्दी आ गई। अरे माई मुहत समय हमा के वो सपना में आई रहे कहतिया रे बच्चियो नाक में के छुछिया ले ली अब त भौजैया ले होई नकिया में के छुछिया निकाल के तारा माई के मुहवा में डालल होई। ऊ का होई मुंह में डाल करे ओ जा स्वर्ग जइहन चला ओई खातिर कहां जाते जामनी के तोर माई से भेंट कर भुला गइलू। माई से का भेंट करे के बा तोरा से रानी। अरे एक मुट्ठी चौरा रे माई रुक रे रुक हेलो अरे कब तक आइब चाची चल दे बन जा पहुंचले बोलता जा गौवा के जल्दी इंजर वो सब एकदम हम अच्छा आवत जा तुरंत आवत जा तो हमनी के पहुंच गए रहते जा। और ठीक बा रखी तोहरे करनवा हम विधवा भइनी होला। तड़वा है जिया तनी हम। अरे भौजैया ये बड़ी छातल सी नरिया अब हमरा के पूछी राम जी हा। हे भगवान के जाने कौन पाप कइनी पिछला जन्म में कि ये जन्म में छिनरी पागल के लेके झेले के बा। मम्मी दी हो मम्मी दी आ मम्मी दी हमनी ते तोलीते अतामा तोली दईनी ए मम्मी दी आ मम्मी दी डालावा में बउलैया आ बनते अबला हवे मम्मी दी तालत दियानी बुझाते नहीं थे तई थे मौतिया आई लालवा माली दईनी ए मम्मी दी आयु दादा ताम दाई तो अब हमला आंदे पीते न थाला हो ये मम्मी ई करो चलो हो पतवा ता बताइए भैया दी का हो गई मम्मी दी उलटा का हो दाई आ तू तलानी तू तले ला दईनी ए भैया दी अबे सबेरे में मैं कुल काम धंधा कर के ठीक कर लेबे का हो गई थाना देते तनिया तंती दुलत ली दुलत ही में तल द दैनी है मम्मी दी रात दिन हम बुला लेते हम रमेश सर कहते नहीं बुला लेते दाई दाई बोलाइंदा मम्मी दी ए मम्मी दी
दादी दी मम्मी दी लवा बिना तू नहीं थी अब तक बोती आई ओ माई हटे आई ओ माई रे कैसे मर गइल कैसे परन मानी के मुंह बग नहीं थे पता है बूती दे ए चबिया माई रे अरे माई चबिया रे माई कौन खाता में मना मनी में ना माई दले रही कौन तो थन लवा बेटी बनी दी माई बोल दो एकर पूरा शरीर जला दिया कर अंगूठा बचाई दी ह लेके जाई अपना गावे दादी मो कहू के जान चल गइला तारे अंगूठा या बैंक में काउना न मनी पैसा तभी ना मिले हम कितना खेतवा बोल दा देख रानी अरे ये भैंसवा तोरे ला खाती तोरा के बाहर ना जाए दे दी ओए खाती सोचन के पैसा पे माई देगा कुल धन जेतना बा माई रे अरे बाप मम्मी दी तो नाते बिललिया आ होई दैनिए मम्मी दी मत ज्ञान उठा दे त पी टोवे त तार माई के लो दिंदा पानी के कहत मर गल रवा मार मारो ना रली हो रानी 24 घंटा हर कीर्तन बैठल शंकर जी के मंदिर पर आ मेहरारू में गइनी है सब पाहुन आया के सुतनी हाथ ना निमन नींद लाग एकर मतलब रवा थकाना के जगला के मारे सुतनी ही त नींद ना टूटत रहल आई हमरा जाऊ संग बिछावना में गुलटिया मारते ओए घरी फोन कइले बिया कहे के बा भर रास्ता रोता ही देती मम्मी दी। चिल्लाती बात का भर रास्ता नचते गौते रोते आइल बा तो अब माई अलगा जी गइलू तुम्हारा हम नपनी में अपना देखी नाम मम्मी ले लोग आइल हनी उदल त थाना देनी है ना लोग त थापी थे त थूत गइल खाना में भेजल रहे तोरा के खाना तू तू रहिया के ना लवा करेला त फिर थूत ने फिर त दावे लागल ने जो आइल ताती पाहु टाटी में माई सुतेले अरे भरल जवनिया पागल बौरा के बिया चाची के आइली खा करे पूछा अपन भौजी बगल में के चाची का करेली ताती ने तेल माने थे तू दादा त दी ती ना दी खेल करे खातिर आई तेल, हो तेल और आई के बिया काट के हाथ में तेरे हम खा जाई तो तोरा त जगह से कि माई उठ हाथ के जगह आई मारबो तो मर जा हम का करे पैसा रुपया लेके जइती अपन पैसा बात लोग ना ताकत तबे फोन थे नहीं त बुझी दिया के भेज तो ले लती तोरा पता आधा खूने खोलल बा देखा रानी तू पहले फुचका खा के रह आवा होने से तू बोल का रे माई तोहरा लेखा बेटी भगवान केहू के कोख बोले ले कहियो होय दे हम खुद ना आईती जा ऐसन दामाद रवा पौले बानी कि और लड़की के झेला तनी ठीक ना न त एकर पगलपंती ना तो आधा घंटा के अंदर हमके ले के राम रेखा खाने में फेंक दो आ नहीं जे तलबा मछली बाई सब मोटरा के डाल देती दाती दाता दी थतिए थलाता ते बेटी का थतिए थलाता ते टिकट के सलाता टिकट के अवस्था लागे ना हमरा हां ये दे टिकट अरे ले आयो मम्मी दी रंग लाल के रे मैं तो दे था ना बेटा तू सब पाहुने ने आई सब त कहता रुहट हमारा जाऊ के ना हाथ लगाओ सो रे ए पाहुने ने ए राजा जी दे कहां त नाथे थाती नाचे के अपन घर में नाच ले माई है ने मुंह गइल बिया अरे माई रे पढ़ाई अपन चबिया खोल के दे हट हरामजादा तू थू ताही मम्मी दी लाउल बेटी ते लाउल परवाह नहीं थे लाउ ताभी तो परवाह बा रे तू छिना कैसन बाड़ू हां अरे तू न तो बोले देथी पाऊ दांत धर में ले देखा निकाल मैं लाझवा निकाल देबो जानते नहीं खू कहां थे सारा फोन पर ए पाउन माइन थाथ माई मन दैनी दंदी दीदी ते नियाते आई भेत अंते तात तान होते दाता तात है आ तल दई लथी तात लथी हाथवा डाल के कुल का कहती अरे बिलरी यार हम रानी। अरे हट बेसुरा तो नहीं का बोला तली ने तू बना के खिला देते तल तू भाई लो त तार हमारे में तो 1 महीना रहो तनी थोते सुन रे हमारे में तो 1 महीना भर हम जाते यहाँ से मिल के आते हैं पोगो से अरे यही बेरा के लिया के हम कामे जाई दाई दाई लेके ताई बोधा तार पाल